मातरम। वंदे मातरम। पेद्दातुले बुजुर्गण, युवा साथी, नन्हे मुन्ने, म्हारा छोटा भाई बहन और समस्त ग्रामवासी, आप सबारो बहुत बहुत धन्यवाद कि आपने तो प्रेम दिनो, आप सबारो तहे दिलों आभार। आज आप सबारे बीच में ना शिव जनसंवाद यात्रा तहत हाजिर होयो। आते कह्यो कि साहब लाइट गियोड़ी, लाइट तो हर जगह जिया जिया जाओ पड़ी हो तो हर जगह गियोड़ी। और सड़क री बात अणा करां तो 6 लाइन हाईवे मूं आयो अणा मैं दीठी बहुत अच्छा तरीके। और ज्यां आप कह्यो कि डूंगरां रे बीच में ना बस्योड़ो म्हारो गांव है और विकास आते आते बूढ़ो हो जावे। वो आपरी बात में ना पूरी तरीके में सहमत हां। सहमत इये रे वास्ते हां, क्योंकि मैं ए विकास जिको होतो वो देखतो देखतो उतनी तक आयो हां और हाल तक भी देखां पड़ी। जे माइक होतो तो शायद मने तो जोर में कोन बोलणो पड़तो, पर फिर भी आपे इया दाखल करसां तो जयपुर वाला दिल्ली वाला आपे पड़ा दूसरे इतनी आके। लाइट वाला माइक बंद करा सके, पर अपनो हौसलो और अपनो जज्बो वो अपने हाथ में ना है। और जज्बे रे बेला, कर्तव्य निष्ठा रे बेला, हूँ अगर बात करां बरसिंगा री, बात करां पूरे शिव री, तो आज भी अपना लोग मूलभूत सुविधा रे वास्ते मोहताज होता जा रहा है। शिक्षा, पानी, सड़क, स्वास्थ्य, रोजगार, बिजली तो है ही। ये तमाम चीजां रे वास्ते आज भी अपना लोग तरस रहा है। हूँ हेणा जके ट्यूबवेल वाला बेल्ट रे मीना गयो तो वी जगह हर किसान री यही पीड़ा है कि साहब सरकार रो कहेड़ो 6 घंटा बिजली रो है, बड़ी मुश्किल हूँ 2 एक घंटा माना लाइट दे। और देवे केड़ी, ट्रिपिंग रे कारण मोटरां बळे, किसान माडे, बड़ी मुश्किल में ना 4 रुपया भेळा करे, जिको जाए उवां ना देणा पड़े। और बीजे लगभग काफी गांवां में ना जे तो ट्यूबवेल नहीं है, वो इसका पानी री इतनी मोटी किल्लत है कि आजादी रे 70 साल बाद रे मीना भी उवां रे आंखां मीना पानी आवे कि साहब म्हाना पानी दियो, म्हारा जनावर है, म्हारा मवेशी है, ए हाल तक तिरसा में। उवां ना आपरी सोच कोनी, उवां ना ठा है कि मैं बेरिया में सींचे सींचे म्हां उम्र पूरी काट दी। पर हमें ए मवेशी के जा है, ए आउण वाली पीढ़ी के जा। उवां री चिंता ना देखां, उवां रे वे मर्म ना देखां, उवां रे वे दुख ना देखां, तो वाकई लागे कि आज आपे वर्तमान में ना जिकी जगह भारत पूरो चांद माथे पुगो और आपे हाल तक ओत रा ओत में। हकीकत देखां तो दूजा तो जीरो तक आया करे, आपे तो माइनस में ना जावणो पड़े। ये माथे चर्चा करने की जरूरत है, ये माथे सोचने की जरूरत है, ये वास्ते मंथन करने की जरूरत है। आज तारीख रे मीना छोटा भाई बहन म्हारो बड़ा स्वागत करियो, ये म्हारे माथे फूल बरसाया, ये मने लागे फूल कोनी, मैं माथे जिम्मेदारियां है, जिको म्हारा ये छोटा भाई बहन मैं माथे स्कूल रे मीना मास्टर कोनी है, पढ़ाई रो कोई माहौल कोनी है। माई बड़ी मुश्किल में ना ये हुआ करे, गुजारो करे, रोजी रोटी कमाए, टाबरां ने स्कूल मेले, ये भरोसे कि सरकार ये टाबरां ने पढ़ाउण रे वास्ते कहीं ना कहीं व्यवस्था करी। पर जद स्कूल जा टाबर देखे कि एक मारसा है, एक एक कमरे में ना पूरा ना भेळा करे बैठा है कि जिको पढ़णो हो तो पढ़ो, नहीं तो रोड बैठा रहो, 4 बजे तक थारे छुट्टी कोनी जित्ते थाने। आप देखो कि ज्यां मवेशियां रो बाड़ो हुवे और मवेशियां ने ज्यां बंद करे राख्योड़ा हुवे, वां रो वां ही राख्योड़ा है, उवे रे मीना पढ़ाई रो कोई लेणो देणो। और आखिर ए कितना दिन तक, और आखिर ये टाबरां री बात कुण सुणसे? ए गुहार आपरी खुद कोनी लगा सके। ए जो छोटा टाबर है, ए जो छोटा भाई है, ए आपरी बात कोनी राख सके, इयां ना समझ कोनी है। पर दुख ये चीज रो है कि जो समझदार है वो भी आज आंखें बंद कर बैठे, और जो बैठा है वो भी आंखें बंद करे बैठा है, उवां ना जगाउण री जरूरत। हूँ आप सबां रे बीच में ना आयो हाँ, आप सबां ना थोरो करण रे वास्ते, निवेदन करण रे वास्ते, अपील करण रे वास्ते कि आप सब इयां टाबरां रे भविष्य री ओर सोचो, इयां री ओर देखो। एन मासूम जो बालक है, आज जिको तीसरी चौथी में पढ़े पड़्या, जिका ना हाल तक ठा कोनी कि साहब बाहरी परिवेश केड़ो है, काले जदे ए इया मीना स्कूलिंग पूरी करे, कॉलेजां रे मीना जा है, मोटी मोटी यूनिवर्सिटियां रे मीना जा है, जदे देखसे कि साहब म्हारा तो 60-60 परसेंट है, ए तो 90-95 में कम तो एडमिशन ही कोनी है। तो पाछा ए दा है, ए दा थाना के है कि कि साहब म्हाने सावळ पढ़ाया होता तो शायद म्हारे भी जयपुर दिल्ली रे मांयने एडमिशन। और वे टाइम आप गोडे कहण वे टाइम आप गोडे कोनी, महासभा गोडे भी, तमाम जनप्रतिनिधियां गोडे, परिवार आळा गोडे, आखे पाखे पूरे गांव रे गोडे बोलण रो शब्द कोनी। जिकी टाइम नेताजी आता, ऊ टाइम म्हे खूब चाकरी करता, पर म्हां उवां ने कदे ई हारू मास्टरां रो कोनी कह्यो, ई हारू लाइट रो कोनी कह्यो, ई हारू पाणी रो कोनी कह्यो कि बाई चांस ए कदे काबड़े नी रा, ए नाराज नी हो जावे, साहब काबड़ना नी चाहिए, साहब ने राजी राजी करे। थां चाकरी तो खूब कर ली, पर चाकरी रे बदले में मिल्यो की, एक बार थे अंतर मन मांयने पूछ र देख ले। आज री तारीख रे मांयने, जद गांव रे मांयने बड़ां, चलो म्हे तो घर रा हां, म्हे तो परिवार रा हां, पर जद बीजो कोई बाहरलो कि यां मांयने फिरतो फिरतो आपरे गांव मांयने आतो हुसी, तो ए सड़क जोय वीने ठा पड़ती हुसी री कि साहब वाकई गांव री स्थिति की है, गांव रा लोग कितना एकजुट है, गांव रा लोग कितना मजबूत है। ये चीज ने लेर सोचण री जरूरत है, मनन करण री जरूरत है। आज री तारीख रे मांयने ये टाबरां रे सामो देखण री जरूरत है, पाणी री और लाइट री बात करण री जरूरत है, बात करण री जरूरत है रोजगार री। आज आपरे आखे पाखे हर तरफ मोटे मोटे कंपनियां आया पड़े, पर साहब, ए मोटियार आज तक यां रा यां फिरे पड़्या, पहले यां फिरता पड़्या, आज भी यां फिरे। और जे हमें भी लाइट हमें रहण दो, उवां ने धन्यवाद दिया, उवां ने कह्या, भाई लांठा हमें कर लेसां, नी पुगा तो थां गोडे लेसां। ए जिको युवा लाइट दो। लो दो, यार मन। मोटम के जाऊं, गरम उड़ो तो ठंडो करा दे। वो चुका हो। Hello, hello, hello. चालू करें जरा। Hello, hello, hello. Mic testing, 1, 2, 3. Power इयां रो इतो ही जतो। ना, ना। हमें राखो, राखो। इयां लाइट वाळा रो पण ठा है। चलो, ए प्रत्यक्ष रो प्रमाण केड़ो? खैर, ठा तो अतो ही और देखण ने भी पड़े। हूँ अर्ज करतो पड़्यो, मैं बात छोड़ी थी रोजगार रे माथे। आज बरसिंगा, मोडा और ए पूरो क्षेत्र जिको है, बड़ो राजी हुवे तो। राजी ये रे वास्ते हुवे कि ये मांयने इंटरनेशनल कंपनी आयोड़ी है। आज ये मोटा मोटा सोलर रा पार्क लागे पड़्या, अरे लाइट रा पंखा लागे पड़्या, हाइब्रिड जिको नया नया जिको टेक्नोलॉजी है वो अपणे इता है। बहुत राजी हुवे तो। और राजी हुवे भी क्यां कोनी। इता साल काल रा देख्या, हमें जार केत न केत आयो। म्हारो निवेदन आप सब मोटियारां मांयने, इत स्थानीय ने रोजगार री सब मोटी कमी है और खुद रे वास्ते, खुद रे हक रे अधिकार वास्ते मांग करो। कहो उवां ने कि साहब, म्हाने इत रोजगार दियो। बंट कोनी मांगां, उवां ने कोनी कहां कि साहब थारी मजूरी रो 25% म्हाने दियो, पर कम से कम जो अनस्किल्ड रे मांयने है, जिकी जगह गार्ड हुवे या छोटी मोटी जो नौकरी है, वो उवां तमाम युवाओं ने आपे नौकरी दे रो, ये बात आपां सबां ने करनी पड़ी। आपे आज कोनी बोलां था और मत बोल्या, आज नी बोल्या तो पछे थाने पाछो कोई जगावणी कोनी आ। और पछे खुद ने ही कोसणो पड़े कि साहब, ऊ टाइम म्हे जागा कोनी। आज स्थिति ए है कि साहब, बीजे जितनी भी चीजां है, म्हाने हमें ताप कोनी। म्हारो निवेदन आप सब, इयां रे पगां, इयां टाबरां रे भविष्य रे पगां, इयां युवाओं रे पगां, बड़ा बुजुर्गां रे वास्ते, इयां वास्ते सोचण री जरूरत है, समझण री जरूरत है, आपां ने कहीं ना कहीं करण री। चुनावी दौर है, सब लोग आपरे बीच में ना, वो सबां रो स्वागत करणो है और अपणी रीत भी है, अपणी परंपरा भी है कि आपे घर आए मेहमान ने आंखियां रे माथे बेसाओ। पर भेळो ही भेळो उवां सबां ने पूछणो भी जरूरी है कि साहब, म्हारी पढ़ाई ने लेर थी की करां, इयां टाबरां रे भविष्य रे वास्ते आप की करो, इयां मोटियारां ने आप की दे रहा हो, ए जिको बड़ा बुजुर्ग बैठा है, इयां रे वास्ते स्वास्थ्य संबंधी आप की फैसिलिटी दे रहा हो, कोनी दे रहा हो, ये सब पूछणी आपां सबां ने ही पड़े। देखो साहब, कोई आय बात कोनी करे, कोई आय चलाए मुद्दा री बात कोनी करे, कोई बात महंगाई री कोनी करे, कोई लाइट पाणी बिजली री कोनी करे। आप सबां रे बीच में ये वास्ते आयो कि आप सब ऊंचा उठो, खुद रे हक रे और अधिकार रे वास्ते बात करो। अगर आज आपे बात नी कर पाया तो सिर्फ हाथ मसलण रे अलावा आपां गोडे रहेला कोई। बात करणी पड़े, बोलणो पड़े, ऊंचो उठे बात राखणी पड़े और मजबूती हूँ राखणी पड़े। और राखां भी क्यां कोनी। अब ये सब, आप सब, हां तमाम जितना भी लोग हां, म्हाने म्हारी जगह बेसाड़ण वाळा आप लोग, जनप्रतिनिधि है ना, प्रतिनिधि तो म्हे हुवां, पर जिते तक जन भेळो नी वे, जिते वो जनप्रतिनिधि कोई काम रो कोनी वे। वो वे अशोक स्तंभ रे नीचे लागोड़ी कुर्सियां रे माथे बैठ कोनी सके, अगर आप सबां रो साथ और आशीर्वाद हुए तो वीने कोई रोक कोनी सके। मारो निवेदन आप सबां मिना, आप जिके कई भी जनप्रतिनिधि ने आगे लाओ, वीने कया कि साहब आगे आवण वालो मारो विजन बताओ, या टाबरां रे भविष्य रे वास्ते आप करो की, ए म्हाने बताओ। भाषण एक में एक हुवे, मोटा मोटा हुवे, पर आपणे रिजल्ट चाहिए। अगर आज रिजल्ट नी लियो तो 15-20 साल पछे कई कोनी रेला। सिर्फ मन मसळर बैठ जाणो पड़े कि काश वो टाइम उठ्या होता, काश वो टाइम बोल्या होता, काश वो टाइम बात करी होती, तो आज री स्थिति अलग होती। हूँ कोनी कहा कि आपणे एक एयरपोर्ट चाहिए, हूँ तो कहा कि साहब आपणे एक सिंगल रोड चाहिए। जो रोड देण में के दिक्कत है? हूँ कोनी कहा आपणे एक एम्स लगाणो है, पर सीएचसी, पीएचसी मिना तो आपे ही लारे कोनी रह्या। कोई मोड़े बेगे ता तपेड़ो होवे रो, कोई बिच्छू गंटो खाए रो, तो साहब वो गरीब आदमी या मिना 10 रुपये रे इंजेक्शन वास्ते, 50 रुपये रे इंजेक्शन वास्ते 2000 रो तेल बाळण नी जाए। ये वास्ते सोचण री जरूरत है। लाइट पाणी री, वीर चीजां, वीर चिंता आपां सबां ने करणी पड़े। हूँ आप सबां रे बीच में आयो हाँ, आप सबां ने पीला चावल देण, थोरो करण, जागृत करण, ऊंचा उठे बात करो। म्हे सब आप सबां रे बीच में आ हाँ, पाछा ही आ हाँ, आप सबां रो साथ और आशीर्वाद रहे तो ए री ए चीजां वे अशोक स्तंभ रे नीचे बैठे टेबल ठोक कर केसा कि साहब म्हारे वे जगह। आप सबां ने एकजुटता दिखाणी जरूरी है, आप सबां ने मजबूती बताणी जरूरी है, आप सबां ने ऊंचो उठे बात करणी पड़से आवण वाले भविष्य रे वास्ते। आज आप सबां रे बीच में आयो हाँ, कई सारा लोग म्हाने कहे कि साहब क्या हुआ, सूतोड़ा ना जगाओ, सूता रहण द्यो न, ए बढ़िया पैसो आए पड़्यो, थे ही खाओ, मैं ही खाऊं। मैं उन्होंने कह्यो, साहब 25-26 साल री उम्र रे मीना जिको चीजां देखणा है तो वो बहुत अच्छा तरीके में देखे है। और जनता रो जे आशीर्वाद रह्यो तो ये मोटो कोई धर्म रो और पुण्य रो काम कोनी सर, ये रे मीना हूँ कदी पाछो हटण वालो कोनी। सेवा करण रो एक प्रण लेर आप सबां रे बीच में आयो हाँ। आप मौको देसो तो रंग, नी तो ही आप रे बीच में रहीस। हर संभव जिकी जगह भी जरूरत पड़से, थारो भाई लांठो हुए थारे भेळो खड़ो रहे। आप सबां रो बहुत बहुत धन्यवाद।